केंद्र आसेआ जेकेएलएफ उप्पर लाए गेदे बैन गी यूएपीए ट्राइब्यूनल ने स्हेई करार दिंदे होई इसगी कायम रक्खने दा फैसला कीता ऐ। जम्मू कश्मीर दी बीजेपी ते कांग्रेस इकाइयें आसेआ यूएपीए ट्राइब्यूनल दे फैसले दा स्वागत कीता गेआ ऐ। जेकेएलएफ का इतिहास देखिए, इन्होंने हमेशा भारत विरोधी काम किया है और भारत विरोधी अपने ही देश में रह करके इस प्रकार के तत्व काम करेंगे तो मुझे लगता है कि ये अपने आप में एक प्रश्न चिन्ह लगता है। तो इनको कड़ी से कड़ी सजा होनी चाहिए और ये दोबारा इस प्रकार का कभी हिम्मत न करें, ऐसा माहौल बनना चाहिए। सराहनीय कदम है, स्वागत योग्य कदम है। ये तो पिछली सरकारों को भी करना चाहिए था, लेकिन देर आए दुरुस्त आए, बड़ा अच्छा है। अभी और भी ऐसे जो लोग वैली में काम कर रहे हैं या हिंदुस्तान की एकता और अखंडता पर सवाल उठाते हैं, पाकिस्तान परस्त हैं, उनको सहन नहीं किया जाना चाहिए। जेकेएलएफ तो पहले भी टेररिस्ट ऑर्गेनाइजेशन थी, उसमें पाबंदियां रही और कानून के मुताबिक जो आतंकवादी हैं, देश के विरुद्ध हैं, उनके खिलाफ सख्त कार्रवाई होनी चाहिए, उसमें हम एकजुट हैं। लेकिन कोई जेकेएलएफ नहीं, जेकेएलएफ के मकबूल भट्ट जो बुनियादी थे, उसको फांसी का इस देश के आइन के तहत उनको सरकार कांग्रेस की। इसलिए कभी अफजल गुरु, कभी आतंकवाद पे कांग्रेस ने कोई समझौता नहीं किया। कानून के मुताबिक और कानून के मुताबिक, कानून के संविधान के मुताबिक देश के उच्चतम न्यायालय में सजा दी, राष्ट्रपति से भी होता है, उनको मौका दिया जाता है और जब माफी नहीं मिलती तो कानून के मुताबिक आतंकवाद के विरुद्ध हम सब एक हैं और कानून ने हमेशा अपना काम किया है। और इसलिए आज भी अगर कहीं किसी आतंकवादी संगठन पे कोई कार्रवाई होती है, उसको हम स्वागत करते हैं। कठुआ पुलिस दी चड़वाल चौकी च इक पुलिस आह्ले आसेआ इक पैंच कन्नै मारकटाई करने दा मामला सामने आया ऐ। पैंच कुसै मामले दे सिलसिले च चौकी पर आया ते चौकी च लग्गे दे पुलिस आह्ले ने ओह्दे नै मारकटाई कीती। पैंच गी गवर्नमेंट मैडिकल कालेज कठुआ च दाखल कराया गेआ। उ'नें पुलिस आह्ले खलाफ कार्रवाई करने दी मंग कीती ऐ। जेह्ड़े लोकें दे चुने दे नुमाइंदे कन्नै एह् हालत करा दे, उ'नेंगी गालां कड्ढा दे न एह्। पुलिस दी चौकी दिक्खो केह् हालत ऐ चड़वाल। में आखना इ'नें बैठने दे बजाए, सरपंच जी बैठने दे बजाए उल्टियां गालां कड्ढा दे। ते केह् लैना आई जंदे, कुत्थों आइयै कट्ठे होइयै सरपंच? और साढ़े पंच दी ओह् हालत कीती इ'नें मारी मारी। डिमांड क्या आखना चाहते हो? डिमांड इ'यै भाई जिस हवालदार ने मारेआ, सानू अज्ज रातों रात बंदा ओह् अव्वल ते डिसमिस चाहिदा, डिसमिस नेईं ते सस्पैंड करो इत्थों। पैंचें सरपंचें गी लोकें बनाए दा और पैंचें सरपंचें लोकें दे हक वास्तै लड़ना ऐ। अगर इसी सस्पैंड नेईं कीता गेआ, डिसमिस नेईं कीता गेआ, सारे पंच सरपंच रिजाइन देनगे और रिजाइन बी देनगे, ओह्दे कन्नै कन्नै रोड बंद होग, प्रदर्शन होनगे कि पंचें सरपंचें दा इकजुट होएगा और उ'नें यूनिटी दस्सांगे असें पंचें सरपंचें च केह् पावर ऐ। एआरटीओ पुंछ जुगल शर्मा होरें ट्रैफिक मैह्कमे दे अधिकारियें कन्नै नग्गर दे आले दुआले दे इलाकें च नाके लाए। उ'नें औने जाने आह्ली सब्भै किस्म दी गड्डियें गी चलाने आह्लें गी ट्रैफिक जाबतें उप्पर अमल करने दा आह्वान कीता। उ'नें कुसै गड्डी आह्ले दा चलान ते नेईं कीता, लेकिन सोह्गा कीता जे आइंदा ट्रैफिक जाबतें दी खलाफवर्जी करने आह्लें खलाफ कार्रवाई कीती जाग। जनता जो यहाँ से जा रहे थे, गाड़ियां लेके जो लोग गए हैं, उनमें 90% लोगों ने बाकायदा सीट बेल्ट पहनी हुई थी जो गाड़ी चला रहे थे, और जो टू व्हीलर लेके जा रहे थे उन्होंने बाकायदा हेलमेट पहनी हुई थी। जो लोगों ने नहीं पहनी थी उन्होंने अपने आप में कसूरवार माना और मैंने किसी का कोशिश करी को चालान ना किया जाए उस हेलमेट को लेके या सीट बेल्ट को लेके, उनको मैंने अभी फिलहाल अवेयर किया है। मैं आगे भी आपके माध्यम से लोगों को अवेयर करने की कोशिश करता रहता हूँ कि ज़्यादा से ज़्यादा लोग गाड़ी चलाते समय सीट बेल्ट पहने, टू व्हीलर चलाते समय हेलमेट पहने और मोबाइल का इस्तेमाल ना करें, क्योंकि ये आप लोगों की अपनी सेफ्टी है। पुंछ म्युनिसिपैलिटी आसेआ सिंगल यूज प्लास्टिक दे खलाफ लोकें गी सोह्गा करने ताईं पुंछ नग्गर दे मेन बस अड्डे उप्पर जिले दे कलाकारें दा नुक्कड़ नाटक आयोजत कराया गेआ। कलाकारें गीतें ते एक्टिंग राहें पॉलीथीन दी थैलियें ते प्लास्टिक दे डिस्पोजल समान दा इस्तेमाल नेईं करने दा पैगाम दित्ता। इस मौके सीईओ म्युनिसिपैलिटी पुंछ गारू राम हुंदे अलावा म्युनिसिपैलिटी दे प्रधान एडवोकेट सुनील कुमार शर्मा बी मौजूद हे। लोगों को ये बताने जा रहे हैं कि प्लास्टिक का यूज़ मत कीजिए और लिफाफे बंद कर दो और कपड़े के लिफाफों को इस्तेमाल करो। और साथ में ही लोगों को बताया है कि डोर टू डोर कलेक्शन कैसे की जाती है और उसमें कौन-कौन से डस्टबिन में कौन-कौन सा कूड़ा डालना है, ग्रीन में गिल्ला डालना है और ब्लू में सूखा कचरा डालना है। Government girls higher secondary school Kathua दी छात्राएं स्कूल इच केई सब्जैक्ट्स दे टीचर नेईं होने कारण डूंह्गी चिंता प्रकट कीती ऐ। उ'नें एजुकेशन मैह्कमे गी अपील कीती ऐ जे ओह् तौले टीचरें दी नियुक्ति करै। 2 म्हीने होई गे कि क्लास निं लग्गा दी, ते असीं पढ़ना कि'यां? ते डीसी साह्ब गी में इ'यो आखना चाह्न्नीं कि साढ़े स्कूल टीचर लेई आन, आईपी और IT आह्ले, ते जेह्ड़ी क्लास साढ़े सब्जैक्ट नेईं ऐ ते ओह् बी साढ़े सब्जैक्ट आन साढ़े school. Government higher secondary school हा, उत्थै बच्चे दी पोजीशन आई, ओह् टॉपर ही। और अगर सानू बी गौरमेंट कैंह्दे आ कि गौरमेंट स्कूल दे बच्चे बड़े इदा होंदे आ, उं'दे खिलाफ बड़ा कुछ बोलदे आ कि गौरमेंट स्कूल दा रिजल्ट स्हेई निं आंदा, अगर सब्जैक्ट ही निं। उधमपुर जिले दी रामनगर तसील दे ग्रां पुंड च गौरमेंट प्राइमरी स्कूल दी माड़ी हालत दे बावजूद एजुकेशन मैह्कमा केसला बने दा ऐ। 9 ब'रे पैह्लें स्कूल दी बिल्डिंग तबाह होई ही। हून स्कूल इक कच्चे कमरे च चला 'रदा ऐ। स्कूल च पानी दी ते टॉयलेट दी कोई सुविधा नेईं होने करी छात्र ते छात्राएं गी बड़ी मुश्कल पेश आवा 'रदी ऐ। लेकिन मजाल ऐ जे एजुकेशन मैह्कमा टस शा मस होऐ। इद्धर मुश्किल एह् ऐ कि 9 साल दा मेरी स्कूल दी जेह्की बिल्डिंग ऐ, ओह् डैमेज होई चुकी ऐ। 9 साल दा में जे ऐ इस घर च पढ़ा नी। इ'नें लोकें ने बी बड़ी हैल्प कीती ऐ, इ'नें कमरा दित्ता ऐ जेह्का पढ़ाने बास्तै। ते एह् बच्चें आस्तै होर बिल्डिंग जेह्की ऐ, फिर में हायर अथॉरिटीज़ गी इन्फॉर्म कीता एह्दे बारे च कि तुस जल्द शा जल्द इसी रिपेयर करने दा कम्म शुरू करो। उ'नें बी पॉजिटिव रिप्लाई दित्ता ऐ, शायद आने आह्ले टाइम च रिपेयर होई जा। साढ़े बच्चे जेह्ड़े न, उ'ऐ जेह्ड़ी 47 दी जिंदगी बसर करदे, अज्ज बी उ'ऐ जिंदगी बसर करा दे। बाकी साढ़े बच्चें गी इन्नी ज़्यादा तकलीफ ऐ, खेढने गी जगह नेईं, और इक कमरे च बौंह्दे 30 बच्चे न, और इक कमरे अखनूर सैक्टर च जम्मू कलां आह्ला सड़क दी हालत बड़ी माड़ी ऐ। कलां आह्ला बजार च सड़क दी हालत भलेआं खस्ता होई गेई दी ऐ। सड़क च खड्डे पेई गेदे न। इं'दे कारण सड़क उप्पर चलने आह्ले टू व्हीलर्स डिग्गी पौंदे न। बजार दे दुकानदारें गी सड़क दी माड़ी हालत कन्नै मती परेशानी होआ करदी ऐ। उं'दी मंग ऐ जे सड़क दी मरम्मत कीती जा। बंदे दी पैदल चलना बी मजबूर, बड़ा मुश्कल ऐ। इस गल्ला साढ़ी गौरमेंट दे अग्गें पिछले 4-5 साल दी एह् रिक्वेस्ट ऐ कि इसी रोड दी जल्दी कोला जल्दी बनाया जा। खासकर बाजार दे विच 2011-12 दे विच रोड दी त्रोड़ेआ गेआ इसी खु'ल्ला करने वास्तै, लेकिन त्रोड़ने दे बावजूद इस रोड दी लोकें कुसै ने परतियै सूध नहीं लेई। एमपी साहब कोल बी गे आं, उं'दे अग्गें रिक्वेस्ट कीती कि इसी जल्द कोला जल्द बनाया जा। एह् रोड अपना जम्मू टू पलां आह्ला, पलां आह्ला इक बजार ऐ, प्रॉपर बजार ऐ एह्दे बिच। ते एह्दा कोई हल करन। ते गरैफा आह्ले आखदे ने मिट्टी चढ़ी जंदे न, होर बट्टे निकला करदे न, शीशे टुट्टा करदे, लोकें दी बमारी होई दी ऐ। ते में इन्ना गै आखदे होई अपना जेह्ड़ा कोट कलां दा जिन्ना प्रशासन ऐ, इस रोड दी जल्दी जल्दी लुक्क पवा।